आइल ही तई में वो 4 दिन खातिर 4 दिन खातिर 4 दिन खातिर दर्द दिल के बढ़ा के गोइल रोके ऐसन लगा के गोइल आइल ही तई में वो 4 दिन खातिर बाकी मुडसाना का के गोइल आइल ही तई में वो 4 दिन खातिर बाकी मुडसाना का के गोइल दर्द दिल के बढ़ा के गोइल आइल ही तई में वो 4 दिन खातिर बाकी मुडसाना का के गोइल आइल ही तई में वो 4 दिन खातिर बाकी मुडसाना का के गोइल मुडसाना का के गोइल जी हरिओम बसंतपुर 4 दिन खातिर मुडसाना का के गोइल गोरे गोरे फेस पर मेकअप वो लाली देख में ई तो ये सवरिया बुझाली देख में ई तो ये सवरिया बुझाली गोरे गोरे फेस पर मेकअप वो लाली देख में ई तो ये सवरिया बुझाली देख में ई तो ये सवरिया बुझाली देख में ई तो ये सवरिया बुझाली हमके जियते मुआ के गोइल आइल ही तई में वो 4 दिन खातिर बाकी हलफा मचा के गोइल आइल ही तई में वो 4 दिन खातिर बाकी हलफा मचा के गोइल जी हरिओम बसंतपुर खुशबू रिकॉर्डिंग स्टूडियो कहला बिशनपुरा बाजार मिक्स बाय इमाम बाबू 7 साल पीछे के याद आवे बतिया कोरवे में कटत रहे दिन और रतिया कोरवे में कटत रहे दिन और रतिया 7 साल पीछे के याद आवे बतिया कोरवे में कटत रहे दिन और रतिया कोरवे में कटत रहे दिन और रतिया नीतीश गोविंदा मिलावे गइल पगली रोवत रोवावत गुड्डू सोनी के और कुछ मन ना भावे वो तो मुडसाना का के गोइल और कितना बताई यार होई इमाम यौरी मुडसाना का के गोइल दर्द दिल के बढ़ा के गोइल रोके ऐसन लगा के गोइल आइल ही तई में वो 4 दिन खातिर बाकी मुडसाना का के गोइल आइल ही तई में वो 4 दिन खातिर बाकी मुडसाना का के गोइल।